जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप जम्मो साथी मन ला, मैं हूं आपके साथ ज्ञानेश्वर साहू। आप मन देखत हव पब्लिक न्यूज़ इंटरव्यू चैनल। तो साथियों, छत्तीसगढ़ में बहुत ही धमाकेदार अउ नवा फिल्म अवइया हे, जेकर नाम हे झन जाबे परदेस, जो कि बहुत जल्द आप मन के बीच में आही। शूटिंग हर आज 31 तारीख से शुरू हो गए हे। तो शूटिंग ह आज बिलासपुर जिला के किरारी में चलत हवय। तो यही संबंध में आज हमन ये झन जाबे परदेस फिल्म के मुख्य अभिनेत्री हे, उनखर तिर गोठ बात अउ चर्चा करबो। तो दीदी, सर्वप्रथम आप मन के हमर ये चैनल में स्वागत हे, अउ आप अपन परिचय बताहू। धन्यवाद। नमस्कार, जय जोहार। मोर नाम रितु विश्वकर्मा है और मैं कोरबा से हूँ। तो दीदी, जैसे कि ये फिल्म हवय, कब अवइया हे अउ का कुछ खास देखे ल मिलही छत्तीसगढ़ के जनता मन ला? ये फिल्म कब अवइया है, वो तो अभी मोला भी नहीं पता। अउ एमा खास ये है कि पारिवारिक फिल्म है, एक गांव के ऊपर एक फिल्म बने है, जे हर गांव के कहानी है। जैसे ये फिल्म के नाम है झन जाबे परदेस, तो एसे आप मन रिलेट कर सकते हो कि एकर कहानी का होही। तो जैसे कि ये फिल्म में का कुछ स्टोरी रही? स्टोरी एक गांव के ऊपर रही कि कैसे, मतलब, गांव के इंसान मन जाथे बाहर का परदेस कमाए बर, यह स्टोरी है। तो हमन ला सुने में आहे अजय पटेल भैया ये फिल्म के मुख्य अभिनेता रही, अउ हर हमेशा, मतलब, विलन के रूप में देखे ल मिलत रहिस, ए बार अभिनेता है, हीरो है, तो का कही आप? हमन सब बर भी ये नया है एकदम, तो देखबो कैसा लगथे अब। दीदी, आप मन के स्वागत है हमर चैनल में। सबले जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आराध्या सिन्हा और मैं बिलासपुर से हूँ। तो ये फिल्म में का कुछ खास देखे ल मिलही छत्तीसगढ़ के जनता मन ला? जैसे कि अभी रितु कह डारिस कि पिक्चर काफ़ी पारिवारिक है और मैं हूँ यही कहत हूँ कि पिक्चर काफ़ी पारिवारिक है, काफ़ी इमोशनल भी है और जो मोर कैरेक्टर है वो काफ़ी, you know, अभी मैं एला गुप्त रखना चाहत हूँ, काबर कि बहुत अच्छा किरदार है और बस अपन किरदार से दिखाना चाहत हूँ पब्लिक जनता मन ला कि कुछ अच्छा है, बस अच्छा आने वाला है और सबके रोल काफ़ी अच्छा है एमा। अच्छा। मतलब फिल्म जौन है कब तक कंप्लीट हो जाही लगभग? एक पिक्चर बने में लगभग 20 से 25 दिन लगथे। अब देखो, हमन कोशिश करो कि एक महीने के अंदर ही अंदर पिक्चर ला जल्दी से जल्दी पूरा कर सको। मतलब बहुत जल्दी जौन है छत्तीसगढ़ के जनता मन ला ये फिल्म ह देखे ल मिलही। हाँ, मोला तो ज़्यादा इंतज़ार है। और मैं धन्यवाद कहना चाहत हूँ संतोष सर ला कि अतका बड़े मौका दिस मोला, और बहुत अच्छा टीम है, पहले से ही टीम ला जानत हो तो और मज़ा आही काम करे में। आप मन हमर चैनल के माध्यम से दर्शक मन ला का संदेश देना चाहू? चैनल के माध्यम से यही संदेश देना चाहता हूँ अब तो कि हमर जो पिक्चर आने वाला है झन जाबे परदेस, आप सभी अपन परिवार संग जाओ, अपन लइका मन ला, अपन दादा दाई मन ला, सबके संग जाओ और देखो और खूब, बहुत अच्छा सीखने को मिली पिक्चर ला देख के। तो सब जाओ, बस यही रिक्वेस्ट है आप मन से। जैसे कि झन जाबे परदेस फिल्म बहुत जल्द आप मन के बीच में आने वाला है, जो कि शूटिंग आज से शुरू हो गए है। तो ये फिल्म के जौन मुख्य अभिनेत्री हैं, उनखर तिर हमन गोठ बात अउ चर्चा करेन तो बताइस हवय। तो आप मन बिल्कुल इंतजार करहू, बहुत जल्द आप मन के नज़दीकी सिनेमा घर मन में लगे ल शुरू हो जाही। जय जोहार।